सलामकुम अॼु असां जेको आहे पी एस टी ऐं जे ई एस टी जे हवाले सां जेके कुझु रीसेंट जेको आहे त न्यूज़ हली रहियूं आहिनि प्रिंट मीडिया में या इलेक्ट्रॉनिक मीडिया ते या जेको आहे सोशल मीडिया जे ज़रिए थोरो उन्हनि जो जाइज़ो वठंदासीं ऐं उनखां पोइ जेको आहे त सेकेंड पार्ट में थोरो कुझु जेको आहे त मुंहिंजो सजेशंस जेको आहे त एड कंदासीं त इनखे जेको आहे टैकिल कीअं कजे जेको हिन वक़्तु पूरी सिंध खे जेको आहे हिकिड़ो ईअं सम्झो त हिकिड़ी कैफ़ियत तारी थी वई आहे उहो चाहे नौजवान हुजनि जेके उमेदवार आहिनि उनसां रिलेटेड उन्हनि जा पेरेंट्स उन्हनि जा टीचर्स उन्हनि जा दोस्त अहबाब या जेके इदारा आहिनि हिन वक़्तु जीअं आई बी ए आहे जंहिं टेस्ट कंडक्ट कई आहे या सिंध गवर्मेंट आहे ऐं उनजो मिनिस्टर सरदार अली शाहे या पूरी जेका एजुकेशन लिट्रेसी डिपार्टमेंट आहे उहे हिकिड़ी कैफ़ियत उन्हनि ते हिकिड़ी तारी थी वई आहे ऐं डे बाय डे जेको आहे हिकिड़ो मुख़्तलिफ़ु जेको आहे हिकिड़ियूं शयूं जेको आहे मीडिया में सर्कुलेट थी रहियूं आहिनि इन खां वॾो त जेको आहे हिकिड़ो उर्दू मीडिआ जेका असांजी सोकाल नेशनल मीडिया जंहिंखे चयो थो वञे उन ते मज़ाक कढाई आहे सिंध जी तालीम जो जेको आहे हिकिड़ो जनाज़ो निकिरी रहियो आहे ऐं ज़रा धूम से जेको आहे निकिरे त हाणे इन्हनि सभिनी शयुनि खे जेको आहे असां थोरो इनमें मदेनज़र रखंदासीं ऐं इन्हनि ते जेको आहे थोरो हिकिड़ी क्रिटिक बि पंहिंजे तरफ़ो ॾींदासीं ऐं कुझु जेको आहे एंड में सजेशन्स बि आहिनि त सिंध गवर्नमेंट खे हिन सिचुएशन मां कीअं निकिरणु निकिरी सघे थी ऐं सभ खां पहिरियां त मुंहिंजे साम्हूं अॼु जी काविश जेको आहे फस्ट अक्टूबर जी आहे ख़बर लॻल आहे त ता उस्तादनि जे भर्तियुनि टेस्ट जा हतमी नतीजा तयारु एतिराज़नि जो जाइज़ो हलंदड़ हफ़्ते रिज़ल्ट जारी थींदो उमेदवारनि पारां सुवाल नामनि समेत मुख़्तलिफ़ मामलनि ते कयल अपीलनि जो जाइज़ो वठण अमल अंसर कीज़ में टेतालीह ग़लतियूं हुजण जी ख़बर में काई बि सदाकत नाहे समूरनि पेपरनि जो ॿीहर जाइज़ो पिया वठूं वी सी मीर मोहम्मद शाह इहो वी सी मीर मोहम्मद शाह जो जेको आहे त बयानु आहे इन में अली जेका आहे इहा आहे त पंजेतालीह सैकड़ो हर सब्जेक्ट मां मार्कूं खणण वारो शर्त ख़तमु करण तालीम खाते खे न लिखियो आहे असांजो कमु टेस्ट वठणु रिज़ल्ट ॾियणु आहे बिल्कुलु ई जेका इन में काई उहो नाहे छो त जेको आहे आई जे जो कम हो। ए जे जे जो। बी ए जे सिर्फ़ु जेको आहे हुनजो कमु हुयो टेस्ट वठणु रिज़ल्ट ठाहिणु माना वज़ाहत कई आहे त असां काई बि जे जेको सिंध गवर्नमेंट खे न लिखियो आहे पंजेतालीह पर्सेंट शर्त ख़तमु करण जो छो त हूअं बि जेको आहे इहा इन्हनि जी ज़िमेदारी न आहे पंजेतालीह पर्सेंट पॉलिसी ठाहिण जो जेको एजुकेशन ऐं लिट्रेसी डिपार्टमेंट माना सिंध गवर्नमेंट जो कमु आहे आई बी ए जो कमु सर्फ, सर्फ आ ए, था ने ने दुरुस्त आहे त हुननि खे सिर्फ़ु टेस्ट वठिणी आहे रिज़ल्ट तयारु करिणो आहे ऐं उहो दवा बि रद था कनि त जेके टेतालीह कीज़ में जेका ग़लतियूं आहिनि उहे उहे पर स्टिल जेका आहे था त असां रिव्यू था कयूं ऐं जेकॾहिं हुन गुंजाइश त असां हुनखे कंदासीं बहितरु दुरुस्त कंदासीं उनखां वरी जेका ॿी जेका मेन ख़बर आहे टेस्ट जे नतीजनि जे जाइज़ेब पास थियण वारी पॉलिसी ते नज़रसानी थी सरदार शाह माना हिन में हाणे वरी सरदार शाह जेको आहे इहा ॻाल्हि कई आहे त माना पासिबल आहे त असां इन ते नज़रसानी कयूं जेका हिकिड़ी क्रेटेरिया सेट कई वई आहे जेका टफ क्रेटेरिया आहे ऐं बिल्कुलु ई जेका हिकिड़ी मुश्किलु क्रेटेरिया आहे जेका फोर्टी फाइव परसेंट इन ईच सब्जेक्ट आहे इहा त जीअं सी एस एस में हूंदो आहे हिकिड़ो जेको आहे मिनिमम पार्क हूंदियूं आहिनि रखियल या पीसीएस में त हेतिरे में तव्हांखे जेको आहे पास करिणो आहे पेपर हीअ त उहा शर्त थी वई जेको आहे हिते उनखां सवाइ जेको आहे त वधीक इहो थो चवे त उस्तादनि जे भर्तियुनि में मैरिट ते को बि समझूतो न कयो वेंदो पास वारी साॻी पॉलिसी बरक़रारु आहे आई बी ए पारां नतीजो असां वटि पहुचणु ब जाइज़ो वठंदासीं मजमूई तौरु पंज पंजवंजाह ऐं हर सब्जेक्ट में पंजेतालीह सैकिड़ो मार्कूं खणण जी पॉलिसी काबीना तइ कई हुई हाणे इन में ॿी जेको आहे इहा शइ आहे त माना उहो इहो ई थो चवे त इहा जेका फिफ्टी फाइव ऐं फोटी फाइव वारी काबीना मंज़ूरी ॾिनी हुई अगेन जेका उहा काबना में खणी वञिबी पोइ नज़रसानी करे सघिजे थी हिन ते पॉसिबिलिटी आहे हाणे इन खां अलावा जेको आहे त हिकिड़ी थोरो माना अजीब जेको ख़बरूं कुझु ॾींहनि खां या काफ़ी ॾींहनि खां इहे थियूं त कॾहिं त सेक्रेटरी जी धीउ ऐं जेको आहे त अकबर लगारी जेको आहे ता, सेक्रेटरी तालीम उनजो पुटु फेल थिया आहिनि वरी कॾहिं जेको आहे त उनजो वज़ीर जेको आहे सरदार शाह उनजे पीउ जेको भाउ या पुटु फेल थियो आहे या वरी जेको आहे त आई बी एस जेको वाइस चांसलर आहे वी सी आहे मीर मोहम्मद शाह उनजो भाउ फेल थियलु आहे हिन मां छा तव्हां जेको आहे हिकिड़ो तासुरु ॾियण था चाहियो इहे ख़बरूं ॿुधाए या ख़बरूं करे ज़ाहिर आहे हिकिड़ो निज़ाम आहे हिकिड़ी टेस्ट आहे जंहिंमें जा बि वेहंदो जेको उनमें क्वालीफाए कंदो बाक़ी हाणे इन तरीक़े जूं ख़बरूं करणु छा तव्हां मैरिट था शो कयो या जेको आहे हिकिड़ो अञा माण्हुनि खे कंफ्यूज़ करण था चाहियो जेको आहे त छो त ऑलरेडी असां वटि जेका हिकिड़ी बेचैनी आहे नौजवाननि में परेशानी आहे उन्हनि खे जेको आहे आथत ॾियण जे बजाए तव्हां जेको आहे हिकिड़ो डेली जेको आहे हिकिड़ा नयूं कंफ्यूज़िंग ख़बरूं सर्कुलेट था करायो मां सम्झा थो त इहे बंदि थियण खपनि जेका आहे हिकिड़ो वी सी जो भाव आहे या जेको आहे मिनिस्टर जी जेको आहे त को पी ए आहे या सेक्री जी धीअ या पुटु आहे त का वॾी ॻाल्हि त कोन्हे का जे चाहे उन्हनि खे जेको आहे हिकिड़ो हाइलाइट थो कयो वञे हाणे हिन में जेका आहे मेन जेका क्रेटिसिज़म आहे उहो इहो आहे त हिन वक़्तु जेका गवर्मेंट ऑफ सिंध जॾहिं त एॾियूं वॾियूं जॉब्स उन्हनि वटि मौजूदु आहिनि प्राइमरी जूं ऐं जे ई एस ऑलरेडी असां वटि हिकिड़ी शॉटेज आहे जेको आहे उस्तादनि जी स्कूलनि में उस्तादु मौजूदु न आहिनि तालीम उस्तादु जेकॾहिं न हूंदो त ता तालीम कीअं अॻिते वधंदी इहो बि हिकिड़ो पंहिंजी जाइ ते वॾो कोश्चन आहे जेको आहे त होॾां जेको आहे दावा करे रहियो आहे सरदार शाह त मैरिट कंदासीं त मैरिट तव्हां भले कयो पर मैरिट जो इहो मक़सदु न आहे त उस्तादु स्कूलनि में आहिनि ई कोन काफ़ी त स्कूल जेको आहे ॿारड़ी जा आहिनि उहे स्कूल आहिनि कागज़नि में त ता उस्तादु त छा उते जेको आहे त फिज़िकली उहो स्कूल ई कोन्हे को, को मौजूदु त हाणे अहिड़ी हालति में जेका तालीम असांजे माना ॾींहों ॾींहुं जेका आहे उनजो ज़बून हाल जेका थी रहियो आहे या थी चुको आहे अञा बि चऊं थी चुको आहे त उनखे जेको आहे असांजी गवरमेंट जेका मुरादलीशा आहे पढ़ियो लिखियो माण्हू आहे पाण फॉरेन मां क्वालीफाइड आहे हुनखे जेको आहे इहो अंदाज़ो हुजणु खपे त तालीम केतिरी अहम आहे तालीम ई जेको आहे असांजा ज़हन तब्दील कंदी सोचुनि खे बहितरु कंदी मुआशरे जे लाइ इस्लाह जे लाइ हिकिड़ो ला तालीम ई वॾे खां वॾो किरदारु अदा करे सघे थी त हाणे फिल्फोर जेको आहे त थियणो ईअं खपे त जेका बि पॉलिसी थी वई आहे जेके बि उन में एरर्स आहिनि जेके बि ग़लतियूं आहिनि जेका बि गुंजाइश आहे उन सॼे गुंजाइश जो जेको आहे हिकिड़ो बेनिफिट ऑफ डाउट जेको आहे स्टूडेंट खे मिलणु खपे त माइट बि उन मां नंबर जेको आहे कुझु इनक्रीज़ थी सघे थो पासिंग जो

ओवरऑल उनखे बि रिड्यूस करे ऐं फिफ्टी ते आंदो वञे माना पंजाह परसेंट ते पास कयो वञे ओवरऑल त उन सां छा काफ़ी हिकिड़ा जेके स्टूडेंट हूंदा उहे बि जेको आहे उन में पास शामिलु थी वेंदा हाणे उन में वरी जेके हार्ड एरियाज़ था चओ वरी उते जेको आहे हार्ड एरियाज़ त सॼी सिद्ध आहे सिंध जा जेके बि ॿारड़ी हार्ड एरियाज़ में था शामिलु हर हिक खे रियायत ॾींदव त उनजे ओवरऑल पॉलिसी इहा कई वञे फिफ्टी ऐं उनखां पोइ जेको आहे उहे जेको आहे टीचर जेको आहे उन्हनि भर्ती कयो हाणे भर्ती करण खां पोइ जेको आहे ॿियो मरहले में इहो हुजणु खपे त जीअं ई जेको में मोकिलण खां अॻु जेका फिफ्टी फाइव ते अपॉइंट था कयो त उन्हनि खे जेको ट्रेनिंग ॾियो प्राइमरी वारनि खे जेको आहे टिनि ट्रेनिंग ॾियो जे एस टी वारनि खे छहनि महिननि ट्रेनिंग ॾियो उन सब्जेक्ट्स जेके हिकिड़ा मेन सब्जेक्ट सम्झिया वेंदा आहिनि माना ख़ासि तौर ते जीअं फॉरेन में हिकिड़ो कंसीडर कयो वेंदो आहे न्यूमरेसी एंड लिट्रेसी हाणे न्यूमरेसी छा आहे न्यूमरेसी आहे माना बेसिक मैथ्स बेसिकली ऐं लिट्रेसी छा आहे माना लेंग्वेजिस लैंग्वेजिस माना जीअं असां वटि बेसिकली जेको आहे अंग्रेज़ी एस अ सब्जेक्ट थो पढ़ायो वञे अंग्रेज़ी बेसिकली लैंग्वेज आहे उनजी ऐं ॿियूं जेके लैंग्वेजिस असां वटि लोकल इंग्लिश आहे आहे ऐं जेको आहे त सिंधी आहे माना ॿी न्यूमरेसी हाणे उनखां हटी करे जेको आहे ॿिया कुझु जेके असांजो जेको स्टीम सब्जेक्ट्स आहिनि साइंस थो अची वञे कंप्यूटर थो अची वञे त उन्हनि जी हुननि खे हिकिड़ी टे महीना प्राइमरी वारनि जे लाइ ऐं छह महीना जी एस टी वारनि जे लाइ प्रोपर्ली हिकिड़ी सुठे तरीक़े जो कंहिं सुठा जेके हिकिड़ा ट्रेनर हुजनि सुठा हिकिड़ा क्वालीफाइड माण्हू हुजनि जेके उन्हनि खां हुननि खे ट्रेनिंग ॾिनी वञे त त उन्हनि खे जेको आहे टीचिंग कीअं करिणी आहे हुननि में ख़ासि तौर ते टीचिंग जूं स्किल हुननि में बहितरु कजनि हुननि में जेका कमी कोताही आहे सब्जेक्ट जी उहा बहितरु कजे माना हिकिड़ो मुकमल तौर ते उन्हनि खे हिकिड़ो टीचर जेको आहे तयारु करे टे महीना प्राइमरी लाइ छह महीना इहो मिनिमम थो चवां मैक्ज़ीम बि पॉसिबल आहे जेकॾहिं किथे गुंजाइश हुजे त करे सघिजे थो त उनखां पोइ इहे जेको आहे उन्हनि स्कूलनि में जेको आहे हिकिड़ा भर्ती कया वञनि ऐं उनखां अलावा ॿियो जेका इहा यूसी वारी जेका कंडीशन आहे इहा कई वञे प्राइमरी खे जेको आहे ता ता तालके सतह ते जे ई एस टी खे ज़िले सतह ते जेको आहे अकोमोडेट कयो वञे त उन सां छा थी घर खां ॿाहिरि वेंदो ॿिए शहरु वेंदो ॿिए तालके वेंदो त उन ग्रूमिंग थींदी आहे इंटरकल्चर जेको आहे असांजो आहे जेको माना माण्हू हिक ॿिए खे परखींदो छो त सफ़र सां गॾु हिकिड़ो दिमाग़ बि खुलंदो आहे त इन तरीक़े सां जेको आहे सिंध गवर्नमेंट खे सोचणु खपे त जीअं जेको जी आहे हिकिड़ो बेरोज़गारी बि बे घटिजी वेंदी काफ़ी माण्हू उनमें रोज़गार में बि अची वेंदा ऐं हिकिड़ी उन्हनि खे ट्रेनिंग बि मिली वेंदी प्रोपर ऐं जेको आहे हिकिड़ो तालीम जो बि थी वेंदो ऐं हिकिड़ो नौजवाननि जी बि बहितरु थी वेंदी जेकॾहिं स्टिल अञा सीट्स रहनि थींदो पोइ जेका तव्हां हिकिड़ो प्लान था कयो त टिनि महीननि खां पोइ जेका ॿीहर तव्हां टेस्ट वठो त पोइ तव्हां करे सघो था मां सम्झा थो त इहे जेको आहे राया जेके आहिनि या सजेशन्स आहिनि तमामु हिकिड़ियूं वैलिड आहिनि जेको आहे ऐं एजुकेशन खे बहितरु कंदियूं थैंक्यू वेरी मच